रामदेव जी महाराज की। ओछ की संगत गुलाम की प्रीत, ओगट घाट पे ना धसिए। बालस आल बूढ़े संग विरोध, चंचल नारी से ना हसिए। बेड़ू की भीत 18 पे चढ़नो, जोध जवान पे ना खसिए। कूदिए न कुआ रमिए न जुआ, भांग तमाकू में ना रसिए। कूदिए न कुआ रमिए न जुआ, भांग तमाकू में ना रसिए। कवि गंग कहे सुन सायक बरु, कूड़ से दूर सदा बसिए। सुधरा रे बात सुधारी इण जग में, सुधरा बात सुधारी है। सुधरा रे बात सुधारी इण जग में, सुधरा बात सुधारी है। परारे तीन परमाण जगत में, मत ना मानो खारी है। परारे तीन परमाण जगत में, मत ना मानो खारी है। प्रहलाद रो सरिया दे संशय मेट्यो, लूणा दे संवारी है। प्रहलाद रो सरिया दे संशय मेट्यो, लूणा दे संवारी है। मांझा री बच्चों संग बैठी, अग्नि माय उबारी है। मांझा री बच्चों संग बैठी, अग्नि माय उबारी है। सुधरा बात सुधारी इण जग में, सुधरा बात न सुधारी है। बाल्मीक भील भये भ्राता, देखो पर उपकारी है। बाल्मीक जी भील भये भ्राता, देखो पर उपकारी है। सीता जी ने शब्द सुणायो, जान कर पुत्री प्यारी है। सुधरा बात सुधारी इण जग में, सुधरा बात ने सुधारी है। वाह, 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 वाह। बाल्मीक सरगड़े रा सेवक, पांडव कृष्ण मुरारी है। बाल्मीक सरगड़े रा सेवक, पांडव कृष्ण मुरारी है। शंख बजाय के यज्ञ सुधार्यो, जुग जुग महिमा भारी है। सुधरा बात सुधारी इण जग में, सुधरा बात ने सुधारी है। आधी संती भंगी की लड़की, सगती ऋषि की नारी है। अधी संती भंगी की लड़की, सगती ऋषि की नारी है। पराशर सुत भयो बांके, जाके व्यास अवतारी है। पराशर सुत भयो बांके, जाके व्यास अवतारी है। सुधरा बात सुधारी इण जग में, सुधरा बात ने सुधारी है। मेघ मातंग काग भुरसंडी, सिमरी भई रे सुख्यारी है। मेघ मातंग काग भुरसंडी, सिमरी भई रे सुख्यारी है। मोटा राम के शंकर और गवर जा, नित कहवे बलियारी है। मोटा राम के शंकर और गवर जा, नित कहवे बलियारी है। सुधरा बात सुधारी इण जग में, सुधरा बात ने सुधारी राम। राम। बाबा रामदेव जी महाराज की, भारत के ऋषि मुनियों की। सुधरा बात सुधारी इण जग में, सुधरा बात सुधारी। प्राचीन प्रमाण है जगत में, मैं तर्क नहीं काढ़ी। खारी बात कोनी, प्रमाण सहित है, पुरानी बात है। अनुमान प्रमाण कोनी। पहलाद रो सरियादे संशय मेटियो, गुरु ही लूणादे चमारी। सरियादे जी उडगण ऋषि पति पत्नी मुल्तान नगरी में रिया करता। म्हारे गुरु कुण है? लूणादे जी महाराज, जात री मेघवाली। मंझा री बच्चों संग बैठी अग्नि में उबारी। पांच बच्चा के अग्नि में जिंदा निकलिया। कृपा कीरी गुरु महाराज री। बाल्मीकि जी महाराज सतयुग में होया, वरुणा ऋषि रा बेटा, रत्नाकर डाकू हो। बाल्मीकि जी महाराज गले में बुगड़ा टेरुड़ा, तितर वगैरह है ना, मार मार टेरुड़ा, मार ले रहे हैं, जाल टेरुड़ी ही। हम संत मिल गया। सप्त ऋषि नारद जी महाराज कियो, हे पापी दुष्ट, यो कांई काम करियो? कियो परिवार पालूं, माँ है, बाप है, काकी है, भाई है, भुजाई है। कियो तू परिवार पाले, पापां रो भागी तू एक बने। कियो मैं क्या बनूं, भेगड़ा ही बने। कियो आने मेल दे पूछ रहा जार। जार पूछ्यो कि मामे तो एक अड़गी, के कांई? एक महाराज मिलिया, महाराज कियो तने फांसी है, जको थे के जीसा के म्हारे बदले में फांसी चापरा नी। मन तो महाराज आज हम बात अड़ा दी कि मैं क्या चापरा, तू जाणे, थारो काम जाणे, मैं क्यों फांसी जावां? जार माँ ने कियो, माँ के मामा तो एक जोर ही पजगी। के कांई पजी? के साधु संत बठे भेळा होया, म्हारे बे जानवर पकड़ लिया मरोड़िया, बे मने फांसी देवे जको, बे मने छोड़ दे, माँ थे फांसी में चढ़ जाओ नी। माँ के हूँ क्या चढ़ जाऊं? पाप तैं करियो तू भोग। लुगाई ने कियो थे करड़ी पंखी में हवा घालिया करो, अर्धांगिनी आजो। थे फांसी चढ़ जाओ, मने बचा दे। कियो थे मरो नी तो हूँ तो 3 दिन बाद और गिर जा परो। थे थारा मरो नी तो हूँ बे पाप करूँ जिका कुण भोगे? कियो थे ही थारा भोगो, मैं कोई कोनी भोगां। बाल्मीकि जी ने ज्ञान हुयो, आपां एक जणा क्यों अपराध कर रिया हां, आपां रे खाते में क्यों जमा हो रियो है? एक आदमी गंदो काम करी, बुरी नजर देखी, बुरो बोली या गंदा कर्म करी तो वो बीरे खाते में जमा हुई। लुगाई बेटो कोई कोनी भोगेला। बाल्मीकि जी महाराज जार कियो, हूँ ही भोगूं। जानवर महाराज उड़ा दिया। कियो रे देखो नाम में ताकत है, जो के जानवर उड़ गया। एड़ो काम मने हिकाओ। कियो कह राम राम। राम राम तो होयो कोनी, मरा, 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 मरा। उलटा नाम जपा जग जाना, बाल्मीकि भये ब्रह्म समाना। 100 करोड़ रामायण बणा ली बाल्मीकि जी महाराज, 10,000 भविष्य रे मांयने। देखो, बां लोगां है ना, बां निषेध करवा रो त्याग कियो है। जद बे पूजीजे, बांरी मूर्तियां बणी हुई, वेद शास्त्र भरे पड़्या है। अब एक बीड़ी रो घोचो कोनी छूटे। अरे केवे जण के थे मान गया पालो, शिव जी नशा करता, शिव जी सांप ही राखता गळे में, थे ही राखो नी तो। लेकिन मत ही शिव जी बणे, मरोड़ा जीवता करता, शिव जी जहर भी पीवता। आपां लोगां श्रद्धा कोनी, आपां श्रद्धा हीण हां। आपां बैठ कोनी सकां पलाथी मार, श्रद्धा हीण हां। दूसरी बात, आपां ने विश्वास कोनी, कुण गावे के तो हो वाला ही थे। ए तो हद ही करे हो, चूचा और बापड़ा रो ही काम है, आटे काढने बैठा फिल्म करे, विश्वास कोनी आपां ने। तीसरी बात, आपणा खान-पान हखरा कोनी, डोडा खा लां, गुटखा खा लां, बीड़ी पी लां, दारू पी लां, आपां मुंह ने कचरा पात्र बणा लियो, वो कचरे ठांव है जणे। चौथी बात, आपां कोई साधु शरण में कोनी जावां। समाज में साधु बहुत है, समाज में, मेघवाल समाज में। देखो, ब्रह्म बैठ्या मेघवाल समाज में, बड़ा ऋषि बैठ्या है। योगी विजयानंद जी महाराज, जलमे कोनी ऐड़ी मूर्ति, जलमे कोनी विजयानंद जी के समान। आ 13-14 शास्त्र निकाल दिया, निकालिया जावे है। लोग कांई के, विजयानंद तो भाई हखरो कोनी, वो तो कई जे सत्संग करे, बस ओंड में बूझ जावे, खोड़ा में बूझ जावे, बस ब्रह्म है। बांने कांई जरूरत है संसार री, हैं? देखो राम प्रकाश जी आचार्य 100 साल रो टीपणो बणा लियो। आपां मरिया ही कोनी जावां, कई साधु कन कोनी जावां। साधु बहुत है समाज में। देखो थे अहमदाबाद में संत बैठा, 100-100 साल रा टीपणा बणा लिया, 100-100 साल वां ले लिया। बणे है, आपां ने विश्वास कोनी, चार कमियां आपां पीछे बैठ्या। वाल्मीकि जी महाराज 100 करोड़ रामायण बणाई। त्रेता युग में वाल्मीकि जी महाराज और आया, अंगीरा ऋषि भंगी रे घरे, मां रो नाम अमरावती हो, और सीता रे गुरु हा। सीता ने आ बात बताई कि धनुष ऊंचो करके झाड़ू काढ़िया कर, ओ धनुष तोड़ेला बो ही तने ब्यावेला, ओ वरदान हो। आ बात रामायण में लिखी कोनी कठे। तुलसीदास जी महाराज अनुवाद करियो ना पाछो, संस्कृत तू हिंदी में अनुवाद करियो, आ बात काट दी, लिखी कोनी। घणी बात लिखी कोनी। क्यों जात रा भील है तो। वाल्मीकि जी भील भये बिरता देखो परोपकारी, सीता जी ने शब्द सुणायो जान कर पुत्री प्यारी। इण जग में सुधरा वा सुधारी। वाल्मीकि जी द्वापर युग में और आया। शूद्र जिका भगवान रा भगत है, बाने कियो, जाति रा शूद्र नहीं आपां, जिका शुद्ध आत्मा रा है, बारे शुद्ध खान पान है, बीने शूद्र केवे। मेघवाल होकर के दारू पिए, मांस खावे, तो वो शूद्र थोड़ो ही है, वो तो कलाळो ही माड़ो है, बीरे घरे पाणी पीणो ही धर्म कोनी। हाँ? नहीं, शूद्र वो ही है जो कि शुद्ध आत्मा, जाति री विशेषता में है ही कोनी। वाल्मीकि जी महाराज द्वापर युग रे मायने आया, चंदीरा ऋषि सरगड़े रे घरे, मां रो नाम फूलाबाई हो, सैंदणी गांव में जन्म हुयो। जोधपुर कने एक सैंदणी गांव, आसावरी, सैंदणी, भावंडा गिलोड़ी। बी आश्रम में गेवड़ो हूँ, दो तीन बार मैं गेवड़ो हूँ बठे। क्यों बठे आकलो एक बरात गई चवाणिया, मैं भी बरात रे मायने गयो, बठूं रात ने रियो दुनिगर मैं भीलणी रो, बीरो वाल्मीकि जी महाराज रो मैं आश्रम देख रहा, एक गुफा रे मायने, सरगड़ा जाति रे मायने। अभी बीकानेर सरगड़ा है, नागौर सरगड़ा है, जोधपुर सरगड़ा बैठा है। और एक इसी जाति है कोई सरगड़ा, आदिवासी जाति है, बीने केवे सरगड़ा। तो वाल्मीकि जी महाराज कठ रूप हा, गांव वाला कियो महाराज के छिया बड़ जी, गांव में ना बड़िया करो, कई लोग वाने धक लिया। वाल्मीकि जी बठूं निकल गया, हिमालय पर्वत जार बैठूं बठे। रास्ते में पांडवां रे यज्ञ चले हो, पांडु छतरिया, पांडवां 99 यज्ञ चले हो। और गुरु कुण है? दुर्वासा जी महाराज है पांडवां रो गुरु। दुर्वासा जी केरू? पांडवां रो गुरु है। दुर्वासा जी जात रा जयपाल हा। दुर्वासा जी मां रो कांई नाम? अनसुईया हो। अनसुईया जात री सोलंकी। अत्रि ऋषि रा बेटा दुर्वासा जी महाराज। अत्रि ऋषि जी महाराज 350 साल तो शरीर हूँ रिया। बांरा बेटा दुर्वासा जी महाराज पांडवां रो गुरु। पांडवां ने कियो, पांडवां, यज्ञ रे मांयने चंडाल नहीं आणो चाहिजे, यज्ञ में पांचां शंख बाजणो चाहिजे। जण थांरो यज्ञ सफल वेला। बियां ने बैठाण दियो गेट आगे, क्यों बो ही मूर्ख हो। चंडाल ने ना आवण दे। इने बाल्मीकि जी महाराज होच्यो, इने कोई कागला भुए है, रोळो ज्यादा वे, ने बोलाड़ो घणो है। बे ता जीम लां र कमंडल भरा लिया। बठूं निकलिया, गेट आगे गियो और के बियां कियो, किण मरी चंडाल? ये खराब करी कांई? बाल्मीकि जी रीस आगी, पाछा गए बढ़िया, हिमालय पर्वत जार बैठ गया। पांचां शंख कोनी बाजियो, 1008 साधु भेळा होया। बाल्मीकि जी रे, पांडवां रे घरे 1008 साधु भेळा होया, जिको शंख नहीं बाजियो, पंचाण। बांरी मूर्तियां सुजानगढ़ में एक विष्णु भगवान मंदिर में लगाईड़ी है, मैं दो तीन बार देख रहा। विष्णु भगवान मंदिर है सुजानगढ़ में, बीमें 1008 मूर्ति है लगावड़ी। है कुण? पूरा पूरा शूद्र है। बाल्मीकि जी री बठे मूर्ति है, भीलणी री मूर्ति है, अथर्व ऋषि री मूर्ति है, दुर्वासा जी री है, चंद्र ऋषि री है, दंतत्री जी री है, पूरी बठे 1008 मूर्ति है, आराम हूँ थे देख रहा हूँ, नाम भी लिखोड़ा पड़िया है। शंख बाजियो कोनी। कियो कांई करां, शंख बाजे कोनी, शंख बाज्या बिना आकाश में घंटो बोले कोनी, कृष्ण प्रसन्न हुए कोनी, यज्ञ सफल हुए कोनी। बोले, बाल्मीकि सरगड़ो बजा सके। सहदेव जी, अर्जुन, भीम, नकुलो, युधिष्ठिर, कुंता, हगळा ई गिया जार बाल्मीकि जी ने कियो, म्हारो यज्ञ सफल हुए कोनी, हालो नी। शंख बजाओ। कियो, 100 यज्ञ रो फल देवे जण हालूं। भियो बोलियो, ठोको रे मोडे रे माथे में। 99 यज्ञ तो बीच में पड़िया रो के 100 यज्ञ रो फल देवो। पाछा आ गया। द्रौपदी कियो, कांई हुयो, आया कोनी? के आया कोनी, के हूँ ले रहा हूँ। द्रौपदी जा अपनी दंडवत करी, बाहर के परिक्रमा लगाई। जार कियो, बापजी, पांडवां रे यज्ञ चाले, पंचाण शंख बजाओ नी, के 100 यज्ञ रो फल दे। द्रौपदी कियो, गिण लो घरूं आई जका। संत मिलन को चालिए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पैंड सामा धरे, ज्यों ज्यों यज्ञ समान। बाल्मीकि जी खड़ा हो, पांडवां रे घरे शंख बजायो, पांडवां बाल्मीकि जी महाराज ने मोरिया दिया। जण बांरो यज्ञ सफल होयो। बाल्मीकि सरगड़े का सेवक, पांडवां कृष्ण मुरारी, शंख बजा के यज्ञ सुधारियो, जुग जुग महिमा बांरी। इण जग में शूद्रां वार सुधारी। और बतावे, अधी संती भंगी की लड़की, शक्ति ऋषि की नारी। मोटाराम जी साफ बात लिख दी साफ। चरचरी लागे करड़ी लोगां ने, प्रमाण सहित लिख दी। अधी संती भंगी की लड़की, शक्ति ऋषि की नारी, पाराशर सुत भयो, ज्यांके व्यास अवतारी। बीरे पाराशर जी महाराज होया, पाराशर जी वेद व्यास जी होया, वेद व्यास जी घरवाली नाम सतवंती हो, सतवंती री कोख हूँ सुखदेव जी महाराज होया। अरे मनुवादी लोग कांई कहे, ये पंडित है। कथा बांचे जके सुखदेव जी तो ब्राह्मण है। हाँ? देखो, बांरे चालाकी देखो मनुवादी लोगां री, आपां ने उल्लू बणा रिया है, उल्लू। मैं एक जगह बैठो सत्संग में, रामसर गांव में, आ बात चाली, सूर्य भगवान ने, सूर्य ने हनुमान जी महाराज गिट गया। मैं पछे कियो, महाराज एक रोक्या तो के कांई सूर्य ने हनुमान जी गिट गया? के हाँ। कांई सबूत है थां कने? के हनुमान चालीसे में। मैं हनुमान चालीसो तो कई कूड़े बणायो है। सूर्य रे पृथ्वी रे बीच में 1500 करोड़ किलोमीटर दूरी है। 1500 करोड़ किलोमीटर दूरी है। सूर्य पृथ्वी हूँ अधिक है। पृथ्वी रे ऊपर है सूर्य। इरे हारे जा को सके नी। लारली बार तो तपियो, फौजियां पापड़ हेकिया जैसलमेर आली में। देखी, खने गए बढ़िया मुंडे में गिट लियो। ये गप है। आपां लोगां ने उल्लू बणावण री बात है। 4 कोस में मूछ पड़ी थी, कुंभकर्ण सूता पाया। मैं बांने कियो, 4 कोस रो किलोमीटर कितो हुवे? के 12। 12 किलोमीटर में मूछां ही, आप 80 किलोमीटर हो गई। ये तो बात विपरीत है, ये गप है। रावण 10 माथा, ये भी गप है। हनुमान जी रे पूंछ हो, ये भी गप है। हनुमान जी पूछो जण पछे सगळे परिवार पूछणो चाहिए, बीं मां रे पूछणो चाहिए। हैं? हनुमान जी काण कर जन्मिया? ओ कोई जन्मणे द्वार है कांई? आपां रे बकरी ब्यावे, 3-4 घंटा बाद जर कोनी पड़े। कोई दवाई देवां या कोई दाल दूल देवां, जर पड़िया करे गाय बकरी रे। इस तरीका कांई केवां आंवळ, बा कान में टिरे कांई? हैं? कितनी उल्लू बणाणे री बात है। नहीं, या वेदां हूँ विपरीत बात है। या आपां ने उल्लू बणाणे री बात है। मैं एक बार ओ भजन गायो किसी गांव रे मांय, दुनिया रा लोग आ गया, कियो रात में थारे गाया जिका आदमी कठे? कियो बे नावे। कियो बारे बुलाओ। मने कियो बारे कोई आयोड़ा है। मैं कियो कोई प्रश्न पूछ ही लां। मने कियो किसो गांव? मैं कियो गांव सो है। कियो आ बात कियां कही, आदि सती भंगी की लड़की? मैं कियो वेद केवे, शब्द सिद्धांत भास्कर रे मायने है 116 पेज में। लो, थैले रे मायने ओलो पढ़ लो थे। नहीं मानो तो गाड़ी लियो, किराए कर, बीं धणी कने हालां बठे जसरासर। का तो भाड़ो थारो लागी, का हामलो दे भाड़ो। आदि सती है जिकी शक्ति ऋषि ने परणाईड़ी। मैं ईं री कहाणी बताई लारे सूं। कहाणी बताई का वे कानड़ा यां ढीला हो गया, हाथ ही ढीला हो गया। हालो रे भाईड़ा, हालो रे, झड़कार बुआ गया बस। आदि सती भंगी की लड़की, शक्ति ऋषि की नारी, पराशर सुत भया बांके, ज्यांके व्यास अवतारी। इण जग में सुधरां बा सुधर। मैं भोपालगढ़ गियो सत्संग करने, पीपाल भोपालगढ़। मैं अबे बठे सराधां में जाऊं, एक सत्संग है। बठे पंडित जी महाराज भजन गा अपणा, पंडित जी महाराज सभा करी मेघवाल समाज री। या जुगादि जाति है, मेघवाल समाज सृष्टि रचयिता करी जद री है। शिवजी दाढ़ी रो बाल खोसवा मेघवाल बणा दियो। म्हारे यां शरीर में जळण सी होगी। तो भजन बंद हुयो तो मैं कियो, म्हारो एक प्रश्न उठे महाराज, रोक्या तो। कि बोलो। भाई, दाढ़ी वाळा बाल हूँ तो मेघवाल बणा दियो तो। कि हाँ। बाल और भी घणा ही है, बीं रे थे हुया कांई? बाल तो घणा ही है तो शरीर में। के ब्राह्मण हुया, के छत्री हुया, के वैश्य हुया, बे लोग हुया तो दाढ़ी वाळो मैं हो गया रवा। बीरो मुंडो उतर गयो। बठे मोहनलाल विधायक बैठो, बारूपाल। मने कियो, किसो गांव है? कियो बीकानेर। कियो थप्पड़ चोखी ठोकी। होश कोनी करे 6 महीना ताईं। ये बात आपने कही, पंडित जी महाराज विधायक साहब कियो, ये आपने बात कही, आपके मुंह पर ये बात नहीं कहनी चाहिए, ये शोभा नहीं दे रही, आपका मुंह नहीं, ये बात आप कहने के लायक नहीं हो। बाल से कोई बच्चा होता है? अचलराम जी महाराज कियो, बिना नारी पुरुष नथी डीकरो, बिना मिलियां संबंध नहीं होय, एवा ईश्वर सृष्टि का नेम छे। बिना स्त्री, बिना पुरुष, बिना बच्चो होणो असंभव है। बिना बादळ वर्षा होवे नथी, वर्षा बिना होवे नहीं अन्न, ईश्वर सृष्टि का नेम छे। बिना बादळ हुजी बरसात, फागण में काचरिया टींड चला दे खेत में, ये भी गप है। आपां लोगां ने उल्लू बणाणे री बात है। मोटाराम जी कहे, मेघ मातरंग, एक मेघ ऋषि हुया, शुरुआत मेघ ऋषि। शक्ति शिव जी बणायो नी, जिकी टेम संसार री रचयिता करी, ये धुंधकार ही धुंधकार, कुछ नहीं था, धुंधकार ही। शक्ति कियो महाराज सृष्टि उपावां, शिव जी बोल्या सृष्टि उपावां साधन कोनी, शक्ति रे भंग कोनी, चीरो देर भंग बणायो, भंग रकत चालियो। कियो महाराज 3 दिन या रकत चाले? कियो 3 दिन तो चाली। एक गण हो, शिव जी कने 12 गण होता। शुरुआत में एक गण दियो, लारे गण 11 रह गया। एक गण मेघवाल, बीं गण बणियो। बीं गण ने शिव जी महाराज मेघवाल बणायो। मेघवाल है, चार शब्द है। ये चार शब्द बहुत लांबो अर्थ है। ओ मेघ नाम है नी, मेघ सबसे मोटो नाम है मेघ। वो मेघ ऋषि आज भी है संसार में। जिको मेघ बरसा रियो है ना, वो मेघ ऋषि बरसा रियो है। आकाश, वायु, अगन, जल, पृथ्वी, ओम मांडा ओम। ओम मांडा नी का आकाश, वायु, अगन, जल, पृथ्वी। ये पांच तत्व है, ओम रे मांय है। ओम सृष्टि रचयिता हुई बी टेम बी गणु मेघवाळ बणियो, बी आडो साफो दे पण रकत ने रोक्यो। बी छींटा पड़िया जिका मातरंग होया। भंगी अबी टेम रा होयड़ा, बहुत ऊंची कोटि की जाति है भंगी लोग। बठे मंत्र लिखियो, ओम गरजी अरबे नरबे धंधुकारा, शिव शक्ति मिल किया विचारा, आओ शक्ति ऐसा कीजे, नक्शे चीरा अंदर दीजे। चीरा देकर भंग बनाया, भंग रकत से गेरू पाया, सवा हाथ का भगवा रंग्या, करिया भगवा बेस, दंत ऋषि चालिया दिसंबरा, दिया गोरख ने उपदेश। 44 पीढ़ी भगवो मेघवाळ खंदरियो, 44 पीढ़ी। बाद में गिरिपुरी भारतियां दियो, कांबड़ियां दियो, कन्हैया पावाळा दियो, अने तो भगवो भाटो बावे तो भगवा रे लागे है। होई भगवो पहरी बैठा है, अपना आप ही। गुरु महाराज नहीं दियो, अपना आप बैठा है। भगवो गुरु महाराज दिया करे, धामा भेळी और भगवो दिया करे कि ये भगवो है, मैंने आपको दिया है भगवो, और मंत्र सीखा करके भगवो नेम पर है। भगवो गळे में घालूड़ो है। हाँ, दारू टेके है। भगवो भरूड़ो है, मुंडे पे घालूड़ी, ये ठरका लगाओ सिगरेट बीड़ी रा, और गळे में भगवो है, मुंडे में गुटखा है, भगवो भरूड़ो है, ए बैठो जुओ खेले, पीपळे हेठ बैठो जुओ खेले। देखी, ए महाराज, ये भगवे रो क्यों नाश करो? ये भंग माँ, माँ रे भंगो भगवा बणोड़ा, ये मेघवाळ जाति का धर्म है, सबसे बड़ा धर्म है। आपां लोगां ये धर्म ने विनाश कर राखियो। मेघ मातर काग भुरसुंडी, काग भुरसुंडी पड़ियार है अयोध्या रा। ए भी जती है, चार जुगां रे मायने ये जती है। सिंवरी भई सुखिया री, सिंवरी भीलणी है, दक्षिण भारत में हुई पंपापुर। मैं भीलणी जीवनी ले रह्यो, पंपापुर हूँ जार भी आयो, किताब, म्हां कन किताब पड़ी, किताब में जीवनी देवड़ी है। अब की बार मैं किताब और छपा रियो हूँ, बी रे मायने मैं म्हारो फोटो ले रह्यो हूँ, फोटो भी लगाऊं। जिता ऋषि भी ऋषि मैं फोटो लेकर आयो हूँ। ये पारवे रे मायने होया बुद्धदास जी बारूपार, बुद्धदास जी जनागढ़। मैं बांरो फोटो ले रह्यो हूँ। पारो गांव मने फोटो मिलियो कोनी, ना मने जीवनी मिली। मैं हेगड़े पूछ लियो, कोई जीवनी बतावे कोनी। तो मैं नाकोड़ा जा करके बठूं जनागढ़ां री बेई हंभाळी, बेई हंभाळ करके मैं लायो। बेई रे मायने लिखोड़ो है, बुद्धदास जी महाराज ढिंगसरी रे मायने लड़को बैठो कर रह्या। जनागढ़ ढिंगसरी जा करके लड़को बैठो कर रह्या। बां लोगां एक तळाई बणाई, बुधड़ाई, अर ओन्यू छोटूड़ो बुद्धदास जी नाम सो ढिंगसरी गांव में। और एक अठे बुधड़ाई तळाई है, बुधड़ाई ढाणी है। अठे बुद्धदास जी महाराज सेवा करी 12 साल, बिने बोले बुधड़ाई ढाणी है। नोखे गांव कने अठे 12 साल तपस्या करी बुद्धदास जी एक जगह बैठ करके। एक राशि कन धोरो बठे 12 महीना तपस्या करी एकला, बिने बोले समगढ़ियो धोरो, वो भी बुद्धदास जी रो धोरो है। आज देख लो, अपणे समाज में अनुभव ही कोनी कि बुद्धदास जी कांई कांई काम करिया। रास नीची उतार ली, रास नीची उतार ली, जती आयो जके रे पीढ़ो चेप दियो। ऐसा महापुरुष है बुद्धदास जी महाराज। मैं बांरो फोटो ले रह्यो हूँ। एक पुष्कर जी में काया होमी महाचंद ऋषि जोगचंदा, बांरो फोटो ले रह्यो हूँ। मनोज जी मेघवाळ पिछोला तळाव खोदायो, बांरो फोटो लायो हूँ। रामदेव जी महाराज मंगनी चुंगावती रो फोटो लायो मैं। अब दलित पुराण नाम री किताब छपा रिया, उजागर कर रिया, उजागर। मैं पूरे राजस्थान फिर करके मैं फोटो ले रह्यो हूँ, मगर जेठ है फोटो मैं लिख लिख करके और संशोधन करवा रियो हूँ। मने करीबन 50,000 रुपया लागी। मैं समाज भीख मांग करके किताबां छपाऊं। सबसे बड़ो ओ ही है कल्याण, इने केवे भक्ति। समाज रे मायने नाम रोशन करणो, समाज ने जगाणी, निषेध कर्म त्याग करणो। मेघ मातन काग भुसुंडी सिंवरी भई सुखिया री, मोटा राम के शंकर और गंवर जी केवे बलियारी। आ शिव जी रो फोटो कोनी, शिव विचित्र है। संसार में शिव रो फोटो कोनी लादे, क्योंकि बे 12 गण हा जका बांट दिया, 10 गण रावण ने दे दिया, एक गण नांदियो बणा दियो, एक गण मेघवाळ। अब शिव विचित्र है, है कोनी। ए जका फोटो है नी, सांप घाल्योड़ो है, चंद्रमा है, नांदी मात बैठिया है, शंकर है। और शिव है जको विचित्र है।